नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवझायाणं नमो लोये सवसाहुणम् ऐसो पञ्चनमोक्कारं सर्वपावपनाशनो मङ्गलानं च सर्वेसिं परमं हवै मङ्गलम् चतारि मङ्गलम् अरिहन्तमङ्गलं साहुमङ्गलं सिद्धमङ्गलं केवलीपनक्तो धम्मो मङ्गलं चतारि लोगात्मा अरिहन्तलोगात्मा साहुलोगात्मा सिद्धलोगात्मा केवलीपनक्तो धम्मो लोगात्मा चतारि शरणं पवजामि अरिहन्त शरणं पवजामि साहु शरणं पवजामि सिद्ध शरणं पवजामि केवलीपनक्तो धम्मो शरणं पवजामि।